विश्व साहित्य ते भारती साहित्य दे गासा पर डोगरी भाशा दा सभनें थमां चमकदार सतारा अज्ज लुप्त होई गेआ। भारती साहित्य च ते विश्व साहित्य च डोगरी भाशा गी जेह्ड़ा अज्ज स्थान थ्होए दा ऐ, उसदे च सभनें थमां बड्डी भूमिका पद्मा सचदेव होरें अदा कीती। पद्मा जी ने डोगरी भाशा च जिन्नी कवितां लिखियां, उं'दा दुनिया दी कुसै बी भाशा च अगर अस अनुवाद करचै, तो ओह् अपने बलबूते उप्पर खड़ोंदियां न, की जे उं'दा जेह्ड़ा कंटैंट ऐ उस कविता दा, उं'दी कविता दा, ओह् बड़ा ताकतवर ऐ, बड़ा अच्छा ऐ। केई बारी जिसलै अस कुसै क्षेत्री भाशा दी ट्रांसलेशन करियै, अनुवाद करियै कुसै दूसरे भाशा च उसी प्रस्तुत करने आं, तो ओह्दे च ओह् जेह्ड़ा फ्लेवर ऐ, ओह् खत्म होई जंदा ऐ। मगर पद्मा हुंदी भाशा च उं'दा जेह्ड़ा सोच ऐ, उं'दी सोच जेह्ड़ी ऐ, ओह् मुखर होंदी ऐ और ओह् कुसै बी भाशा च अनुवाद च खड़ोंदी ऐ। अज्ज पद्मा होर नेईं रेहियां। अज्ज डोगरी साहित्य च जां डोगरी भाशा कन्नै प्रेम करने आह्ले लोकें च इक बड़ा गै गमगीन म्हौल ऐ। ओह् सारे सदमे च न लोक, की जे उ'नें जेह्ड़ा कम्म डोगरी भाशा च कीता ऐ जां डुग्गर गी संस्कृति च बाद्धा देने आस्तै जेह्ड़ा कम्म कीते दा उ'नें, ओह् कदें बी भुल्लेआ निं जाई सकदा। ओह् जेह्ड़े बी कुसै फोरम च, दुनिया च जां भारत दे बक्खरे बक्खरे प्रांतें च जिसलै जंदियां हियां, ओह् डोगरी भाशा दी गल्ल करदियां हियां, डुग्गर प्रदेश दी गल्ल करदियां हियां। ओह् एम्बैसडर हियां डोगरी भाशा दी पूरी दुनिया च। अज्ज ओह् नेईं रेहियां। किन्नियां गै गल्लां उं'दे बारे च इसलै चेता आवा करदियां न। उं'दे च इक होर खासियत ही, ओह् जिस बंदे कन्नै मिलदियां हियां इक बारी, ओह् उं'दे परिवार दा हिस्सा बनी जंदियां हियां। ओह् कदें बी बंदा फिर उं'दे कन्नै इक पारिवारिक मित्र दे तौर पर मिलदा हा, इक पारिवारिक सदस्य दे तौर पर मिलदा हा। उं'दे च लोकें गी अपना बनाने दी कला ही। ओह् पद्मा सचदेव होर जिसलै लता मंगेशकर गी मिलियां, तो उं'दे परिवार दा हिस्सा बनी गेइयां। उ'नें पैह्ली बारी लता मंगेशकर होरें कोला इक गीत गुआया डोगरी भाशा च, और ओह्दे च सभनें थमां बड्डी गल्ल एह् ही कि जिसलै ओह् गीत गुआया, ओह् अपना बी गीत गुआई सकदियां हियां। हालांकि बाद च लता मंगेशकर होरें उं'दे बी गीत गाए, मगर सभनें थमां पैह्ला जेह्ड़ा डोगरी दा गीत लता मंगेशकर होरें गाया, ओह् किशन स्मैलपुरी हुंदा लिखे दा हा, "भला शपाईया डोगरेआ"। एह् इक व्यक्ति दी महानता दा प्रतीक होंदा ऐ कि ओह् अपने आप गी अग्गें बधाइयै नेईं, ओह् अपने कन्नै आह्ले, साथ चलने आह्ले लोकें गी अग्गें बधाइयै चलदियां हियां। उ'नें मेरी कवितां दा, किन्नी कवितां दा, उ'नें डोगरी कविताएं दा हिंदी च अनुवाद कीता और उसी साहित्य अकादमी दी पत्रिका च छपवाया। उ'नें कर्नल शिवनाथ होरें गी मेरी कवितां दित्तियां, उ'नें अंग्रेजी च ओह्दा अनुवाद कीता, ओह् बी साहित्य अकादमी दी पत्रिकाएं च छपेआ। ओह् अपने कन्नै आह्ले जेह्ड़े चलने आह्ले हे, उं'दे साथ चलने आह्ले, उ'नेंगी कन्नै लेइयै चलदियां हियां। इक महान व्यक्ति हियां। अज्ज सारा डुग्गर प्रदेश सदमे च ऐ और हर आदमी अपनी अपनी श्रद्धांजलि देआ करदा ऐ उ'नेंगी। और किश लोकें कन्नै असें ग्रेटर जम्मू वर्चुअल पासेआ गल्ल कीती ऐ और उं'दे जेह्ड़े ख्यालात न, ओह् अस तुं'दे सामने पेश करा करने आं। आज जम्मू कश्मीर की शान पद्मा सचदेवा जी हमारे बीच में नहीं रही। एक कमाल की राइटर, जिनकी पोइट्री और कई किताबें इतनी पॉपुलर और मशहूर हुई, सिर्फ जम्मू कश्मीर तक उनकी हद नहीं थी। देश विदेश में भी लोग उनका काम बहुत पसंद किया करते थे। मुझे बेहद दुख है। मैं कई बार उनसे मेरी मुलाकात हुई है, क्योंकि यहाँ मुंबई में जो हमारा डोगरा समाज है, उसकी कई मीटिंगों में मैं उनके साथ रहा, उनके साथ बैठने का मौका मिला और हमेशा चीयरफुल रहती थी और अपनी तबीयत के बावजूद भी वो हर मीटिंग को अटेंड करती थी और सबको आशीर्वाद देने के लिए वो ज़रूर आती थी। एक ऐसी हस्ती आज हमारे बीच में नहीं है, लेकिन उनका काम, उनका ऑरा जो है, वो हमेशा हम सबको मार्गदर्शन देता रहेगा। और उनकी कहानियाँ, उनके गाने और उनके नॉवेल्स जो हैं, वो हमेशा उनके चाहने वालों के पास रहेंगे। उनका काम हमेशा उनके साथ में रहेगा। तो मैं पूरे डोगरा समाज, मुंबई डोगरा समाज की तरफ से उनकी फैमिली को कंडोलेंसेस देता हूँ और उम्मीद करता हूँ कि भगवान उनकी आत्मा को शांति दे। अज्ज सवेरै सवेरै बड़ी गै माड़ी खबर सनोची कि पद्मा बोबो जी दा स्वर्गवास होई गेआ, पद्मा सचदेव होर। उ'नें डोगरी आस्तै बहुत कुछ कीता और डोगरी लिटरेचर च उं'दा बहुत बड्डा नांऽ ऐ। राइटर होने दे बावजूद बहुत वधिया सिंगर और भगवान दी देन कन्नै आवाज बी बड़ी शैल ही उं'दी। एह् ते होया सो होया, पर मिगी पर्सनल लॉस बड़ा बड्डा ऐ उं'दा। बोबो जी साइंस कालेज च पढ़दियां हियां जदों मेरे पिता जी गी घर मिले दा हा, जित्थै हून कामर्स कालेज ऐ। ते उ'नें मी बड़ियां गल्लां सनानियां। मेरी माता जी ते उं'दी माता जी बड़ी स्हेलियां हियां, ते उ'नें मी बड़ियां गल्लां सनानियां मेरे बचपन दियां। इन्ना ज्यादा लॉस ऐ उं'दा कि में तुसेंगी शब्दें च बयान नेईं करी सकदी। जित्थै बी ओह् गेइयां न, उ'नेंगी शांति मिलै और स्वर्ग च वास मिलै। ओम शांति, शांति, शांति। बहुत दुख के साथ ये कहना पड़ता है कि जो खबर अभी मिली है, हमारी डोगरा समाज की महान हस्ती पद्मा सचदेव जी अब हमारे बीच में नहीं रही हैं। वो हम सब के लिए एक मार्गदर्शन थी और उनकी कमी हम हमेशा महसूस करेंगे। भगवान उनके परिवार को शक्ति दे। नमस्ते। अज्ज में थुआढ़े सामने इक बड़ी बुरी खबर लेइयै आवा ना। सवेरे 9 बजे जिस बेल्लै में ऑफिस आया, उस बेल्लै खबर मिली, तां सुनियै मिगी बड़ा दुख होया। इन्नी महान हस्ती, माता तुल्य, जि'नें डोगरी कल्चर, डोगरी संस्कृति, डोगरी भाशा, बड़ी मेह्नत कीती, पूरा जीवन उसने अपने डोगरी, माई डोगरी आस्तै समर्पित कीता। इन्नी इ'यां बड़ी महान हस्ती, माता तुल्य, सौभाग्यवती, कैलाशवासी श्रीमती पद्मा सचदेवा जी अज्ज असें छोड़ियै प्रात परमेश्वर दे चरणें बिच चली गेइयां। एह् स्हेई च डोगरा समाज आस्तै, सारे समाज आस्तै, साढ़े डोगरा दे सारे समाज आस्तै, पूरे डोगरा समाज आस्तै बहुत बड्डी क्षति ऐ। एह् कोई भरी नेईं कड्ढी सकदा, उं'दी जगह कोई लेई नेईं सकदा। जां महान देवी, असें जिस बेल्लै बी मिलना, जिस बेल्लै ओह् ठंड जि'यां जिस बेल्लै स्टार्ट होना, उस बेल्लै ओह् बम्बई आई जंदियां। जि'यां थोह्ड़ियां गर्मी स्टार्ट होंदी तां ओह् दिल्ली चली जंदियां। जिस बेल्लै बी मिलना उ'नें, डोगरें दे बारे च, डोगरी संस्कृति, डोगरी कला, डोगरी दे बारे च ही गल्लां करनियां। पद्मा सचदेव, मेरियां बोबो जी और पूरे जम्मू दियां बोबो जी अज्ज साढ़े बिच नेईं रेहियां। इसदी क्षति जेह्ड़ी ऐ, एह् सिर्फ असेंगी गै नेईं, मिगी जां तुसेंगी नेईं, एह् पूरे जम्मू, सारे डोगरें गी, और सारे लोकें गी ऐ जि'नें अपनी ताउम्र उ'नें डोगरी गी उप्पर चुक्कने आस्तै डोगरी दियां कविता लिखियां, डोगरी दे गीत गाए और बड़ा ही वधिया उ'नें अपने प्रेम कन्नै डोगरी गी इक मुकाम तोड़ी पजाया। उ'नें होर ते होर लता मंगेशकर जी कोला डोगरी दे गीत गुआए और उस्सै इक गीत च उं'दे अपने चरित्र दी छवि उ'नें दस्सी, जेह्ड़ा कि उ'नें लिखे दा, "तूं मल्ला तूं, लोक भन्नन ठीकरियां, बदाम भन्ने तूं।" इक मां अपने बच्चे आस्तै केह् केह् सोची सकदी ऐ, एह् उ'नें दस्सेआ। इक मां दा प्रेम, उं'दा दिल जेह्ड़ा हा, पूरा प्रेम दा भरे दा हा। एह् ते होई गेई। और साढ़े इस डोगरा समाज ट्रस्ट दी उ'नें मी इन्ना बढ़ावा दित्ता। ओह् साढ़ियां मेन मैंबर हियां, उ'नें इन्ना मिगी बढ़ावा दित्ता कि कुड़िये, एह् कम्म तूं जरूर करना ई, एह् डोगरें दा कम्म ऐ। नमस्कार। आज सुबह उठते ही सबसे पहले ये दुखद समाचार मिला कि साडी बोबो पद्मा सचदेव जी अब हमारे बीच में नहीं रही। ये सुनकर बहुत दुख हुआ। अभी 1-1.5 साल से मैं उनके संपर्क में था। उनकी बिटिया मंजीत के फ़ोन पे उनसे अक्सर बात होती थी। डोगरी और डोगराज और जम्मू के लिए उनके मन में जो प्यार, जो जगह थी, वो अतुलनीय है। वो कैसे हमेशा हमारा प्रोत्साहन करती। इंटरनेशनल डोगरा सोसाइटी को उन्होंने बहुत लाइक करा और हमको हमेशा बोला, "बेटा, आगे बढ़ो और काम करो।" She was such an inspiration. इस बात का मुझे दुख रहेगा कि इस जीवन में मेरा उनसे मिलना नहीं हो पाया, लेकिन इस बात से खुश भी हूँ कि at least we got connected, हम बात कर पाए, उनसे कुछ सीखने को मिला। जितनी भी उन्होंने एक से एक कविताएं, एक से एक गाने लिखे, वो हमेशा अमर रहेंगे। उनके साथ उनका नाम, उनको लोग सदियों तक याद रखेंगे। पद्मा सचदेव जी अमर हैं और अमर रहेंगी। उन्होंने कैसे लता मंगेशकर जी से हमारे डोगरी गाने गवाकर पूरी दुनिया में डोगरी का नाम किया। ऐसा तो कोई सोच भी नहीं सकता था जिस वक्त में उन्होंने ये करा। वो अपने आप में एक फाइटर थी, a true Dogra woman in essence. I would say that, you know, for centuries to come, she will be remembered. She will always be among us. I'm sure she's blessing us from wherever she is today, and we deeply miss her. आज अगर मुझे कुछ याद आता है तो उनकी वो दो लाइनें याद आती हैं, "निक्कड़े फंगड़ू उच्ची उड़ान, जाइए थमना किया शमान।" आज आप अपनी उड़ान पे निकल गए हो ऊपर आसमानों में, पर अपनी नज़र, अपना करम हम पे बनाए रखना। मेरी भावपूर्ण श्रद्धांजलि।